करो, अपनो स्नेह समर्पण देकर अपने का निहाल करो, अपनो स्नेह समर्पण देकर अपने का निहाल करो कि कहिया कर्जा चुकैबो बोलो, कि कहिया कर्जा चुकैबो बोलो my आरो my के भाषा के। नहीं तो सोचो की गति पुरतौ अंगिका भाषी के आशा की। आय सभै का जौरो देखी, आय सभै का जौरो देखी मन त जेना तथागत छै, अंगिका के दिव्य क्षितिज पर आय सबके स्वागत छै, आय सबके स्वागत छै। अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के स्थापना दिवस के अवसर पर संत नगर भागलपुर में एक कार्यक्रम का आयोजन किया गया। अंगिका के चाहने वाले काफी संख्या में कार्यक्रम में शामिल हुए। अंगिका साहित्य कला मंच के वरीय संरक्षक ने कार्यक्रम के विषय में न्यूज the passion से चर्चा की। जी सर, क्या पूरा प्रोग्राम? आज का जे कार्यक्रम छै अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच, जे अंगिका भाषा साहित्य और संस्कृति के सबसे पुरानो संस्था छै, एकरो 44वां स्थापना दिवस छिकै। आरो स्थापना दिवस के है 44वां, आरो पिछलका साल भी 43वां हमे अपनो ई मनोरमा निकुंज जे हमरो आवासीय क्षेत्र छिकै, हमरो आवास छिकै, हमरो घर छिकै, वहीं मनेलो जा रहलो छै। तऽ आइ अखिल भारतीय अंगिका साहित्य कला मंच के राष्ट्रीय अध्यक्ष एलो छथिन, राष्ट्रीय महामंत्री एलो छथिन, आरो अंगिका भाषा साहित्य से जे नजदीक से जुटलो छै, जौने कि अंगिका भाषा से जेना आजकल के समसामयिक स्थिति के चर्चा करै छै, ओकरो जे छै साहित्य के आइ उन्मेषण होलो छै। उन्हीं अपनो अपनो परिचय दे रहलो छै, अपनो सहयोग दे रहलो छै। अपनो सहयोग के जे आइ तक उन्हीं 44 बरस तक जे सहयोग देले एलै, ओकरो चर्चा करि रहलो छै। आरो की तऽ आइ हमरो लिखलो, मने विद्यावाचस्पति आमोद कुमार मिश्र हमरो नाम छिकै। हमे तिलका मांझी भागलपुर विश्वविद्यालय के कुलगीतकार छिकियै। हमरो कएटा नि किताब निकललो छै, मगर आइ जे छै जागी उठले गाँव, जागी उठले गाँव नाम के 200 पृष्ठ के एकटा मोटगरो नाटक के किताब आइ ओकरो लोकार्पण हो रहलो छै। कार्यक्रम में शहर के बुद्धिजीवी भी काफी संख्या में मौजूद थे। युवाओं को भी इस कार्यक्रम में अपना विचार रखने का अवसर प्राप्त हुआ। अभी जे 2020 के नई शिक्षा नीति एलो छै, एकरा में पांचवा तक के जे छठा तक के जे पढ़ाई होते, ओकरा में अंगिका मतलब उ भाषा पढ़ावे के जे भाषा होते, उ अंगिका होते। एकरा लेल आवश्यक छै कि अंगिका के एक एहनो शब्दकोश तैयार हुए जेकरा में कि विशुद्ध अंगिका हुए, जैसे अ से मतलब ओकरा में कोनो बिना मात्रा उतरा के नहीं हुए, ओकरो हिंदी हमरा मालूम होके चाही और अंग्रेजी मालूम होके चाही। तो ई काम हमे जैसे करे चाहे छी, तऽ एहिमे सबके आशीर्वाद और सहयोग के आवश्यकता छै। न्यूज the passion के लिए संत नगर भागलपुर से गोहर आलम की report. Mobile campus, new Shah market Bhagalpur, deals in mobile spare parts, battery, charger and tools. MJ electronics, Shah market Bhagalpur, deals in all types of electronic goods.